कि प्रेम चिन्हेला नया में अरे कौन जात है। देखी चुनावी दौर चल रहा बा बिहार में, काफी लोग कंफ्यूज भी बा कि केकरा के वोट दी केकरा के ना। एमे ज्यादातर वोट सरकार के लेके नहीं के हो, जातिवाद के लेके होता कि हमार जाति के हवे हमार जाति के हवे, लेकिन जात काम ना दी, काम दी इंसान इंसानियत कि के आपके सेवा करी। ताई यह गीत के भाव बा कि जात पात ना देखल जाए, ऐसा लोग के वोट दी जेकरा से आपके लागे कि हाँ ये कुछ समाज खाती हमनी खाती कर सकेले। कि प्रेम ना चिन्हे कि निराऊर, प्रेम ना चिन्हे कि निराऊर, कि झूठ बात है प्रेम चिन्हेला नया आदमी कौन जात है। प्रेम चिन्हेला नया आदमी कौन जात है। प्रेम ना चिन्हे कि निराऊर, प्रेम ना चिन्हे कि निराऊर, ये झूठ बात है प्रेम चिन्हेला नया आदमी कौन जात है। प्रेम चिन्हेला नया आदमी कौन जात है। मेरी जिंदगी है तू, मेरी हर खुशी है आसिफ, मेरी वैसे हमनी के यूपी में बानी जा और एकरा में एगो लय बड़ा सुंदर लगेला। कभी राम बन के कभी श्याम बन के चले आना, प्रभु जी चले आना। कभी राम बन के कभी तुम राम रूप में आना, तुम श्याम रूप में आना। क्योंकि सीता साथ लेके धनुष हाथ लेके चले आना, प्रभु जी चले आना। कभी कैसे प्रेम के रियल अर्थ रियल मतलब का ये गीत के भाव में बा भैया, हर एक एक लाइन में बा। जौन माता सबरी जी राम जी से कैले नहीं, आजकल के जमाना में ऐसा प्रेम के करता। पहले तो सुनात रहे कि पूत का पूत हो जाए लेकिन माता को माता ना हुई है, लेकिन कई ऐसा जगह देखल जाता कि माता भी गुमाता हो जाता है। कलयुग है भैया, ऐसा कुछ हो सकता। कैसे भाव बा, प्रेम
जी से कवर ले पावन हरे। अच्छा, माता सबरी जी के बात बा। प्रेम प्रभु जी से सबर के साचा रहल। प्रेम प्रभु जी से सबरी के साचा रहल। कैसे? जब वहाँ के जूठा बैठ राम जी के खियावत रही कि जवन बैठ मीठा बहुए हमार राम जी कही है, जौन खट्टा बहु ना कही है। कैसे? उहे फेंके बैर जवान काचा रहल। उहे फेंके बैर जवान काचा रहल। काहे कि प्रेम प्रभु जी, प्रेम प्रभु जी, प्रेम प्रभु जी के दिहल सौगात है। प्रभु जी प्रेम नाच है कि निराओ, प्रेम नाच है कि निराओ कि झूठ बात है। प्रेम चिन्हला नया आदमी कवन जात है। प्रेम चिन्हला नया आदमी जियो। अजर बिहारी राम सिया राम, सिया राम जय जय राम। राम सिया राम, सिया राम जय जय राम। रघुकुल सदा चलियाई। प्रभु सुदशरथ अजर बिहारी राम सिया राम, सिया राम जय जय राम। राम सिया राम, सिया राम जय जय राम। और जौन प्रेम प्रभु जी से पावन हरि जी कैले रही, निस्वार्थ, बिना कुछ स्वार्थ के। आजकल के जमाना में कोई से प्रेम करे, चाहे भाई भाई होके, बहन बहन होके, तो समझी कि वो रिश्ता जीवन भर खातिर निभा जाए। कैसे? प्रेम प्रभु जी से करेले पावन हरि। प्रभु जी से पावन हरि। प्रेम प्रभु जी से करेले पावन हरि। प्रभु जी से और अनुपमा दी, आज के जमाना में कोई ऐसे प्रेम करे तो हमनी के यह आदेश बा, यह आग्रह बा कि आप सब जितना भी तमाम एजा लोग बा सभे प्रेम करे, ताकि पता चले कि प्रेम काहे ना करे के चाहिए। कैसे? बात काहेली करी ना प्यार रहुओ करी। बात काहेली करी ना प्यार रहुओ करी।
दुनिया प्रेम दुनिया प्रेम दुनिया में अमृत के बरसात है। प्रेम दुनिया में अमृत के बरसात है। कैसे प्रेम ना चिन्हे के निराओ, प्रेम ना चिन्हे के निराओ के झूठ बात है। प्रेम चिन्हला नया आदमी कवन जात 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 है। वाह। और आई प्रेम के रिश्ता होखेला। प्रेम जरूरी ना है कि एगो लड़का लड़की से ही होखे, बहन बहन से भी होखेला, भाई भाई से होखेला। जे आजकल ये सब दौर देखे के बहुत कम मिलता है। आपन आपन के ही दुश्मन बनल बा। अब देखी तो आपन से ज्यादा बाहरी के रिश्ता काफी ज्यादा स्ट्रांग हो गई बा। तो देखी कलयुग है, समय है, आगे पता ना का से का आई। तही में प्रेम के जौन भावना बा, कहल जाला कि प्रेम जातवाद ना देखेला। ताही देखिए आज हम दोनों बहन के कपड़ा भी मैचिंग बा। खाली हमनी के जात भाई अलग बनी जा, लेकिन हमनी के रिश्ता में बहन है जा, एक दूसरा के बड़ा मानी ला जा। तही पर दुलाइन हम कह